जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कोरिया ला दिस बड़े सौगात, 44 करोड़ के लागत ले बनही दू हाईटेक हॉस्पिटल। ममता सरकार के पहली वार्षिक के समय बंगाल म होही अमित शाह, बीजेपी कार्यकर्ता म भरही जोश, बीएसएफ के कार्यक्रम म लिही हिस्सा। हिमाचल प्रदेश म जयराम सरकार ह बनाइस नवा सड़क और पुल के निर्माण के रिकॉर्ड, पिछले सरकार के मुकाबले करिन ज्यादा काम। महबूबा मुफ्ती ह बीजेपी ऊपर साधिस निशाना, कहिन मस्जिद म लाउडस्पीकर बंद कराना ओमन एजेंडा के हिस्सा हे। यूपी म अब तक 37,000 लाउडस्पीकर उतारे गइस। अमृतसर म भारत पाक सीमा ले बीएसएफ ह पाकिस्तानी घुसपैठी ला करिस गिरफ्तार। संकट म श्रीलंका, भाई ला प्रधानमंत्री के पद ले हटाही राष्ट्रपति। एमपी बोर्ड 12वीं म खुशबू शिवहरे बनिस कॉमर्स टॉपर, हासिल किस 500 में 480 अंक। पंजाब म बिजली संकट, आप नेता राघव चड्ढा बोलिन, राज्य म 2 दिन के बचे हे कोयला के सप्लाई, केंद्र निभाए अपन जिम्मेदारी। गुजरात के विधायक जिग्नेश मेवाणी ला मिलिस जमानत। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।